बोला ए भौजी, बाजारे जाता नी का चाही? अच्छा बाजारे जाता नी, हमरा के 1 दर्जन लिपस्टिक लिया देम, अब 5 गो टिकुली के पत्ता लिया देम, और खैर छोड़ी ई सब तो हमरा मरद के पूछे के चाही। का हो घर में का देवर से लुसुर फुसुर बतियाव तारू? आज जाई रवा कोनो काम के बानी। काहे ऐसे बोला तारू? कौन काम के